खान हिबुल्लाह खान जिंदाबाद, जहांगीर तरीन जिंदाबाद, जहांगीर तरीन जिंदाबाद, जहांगीर खान तरीन जिंदाबाद, हमारा तरीन सबका तरीन, जहांगीर तरीन, जहांगीर तरीन, हमारा तरीन सबका तरीन, जहांगीर तरीन, जहांगीर तरीन, हिबुल्लाह खान जिंदाबाद, पाकिस्तान तहरीक इंसाफ जिंदाबाद, इमरान खान जिंदाबाद, हमारा तरीन सबका तरीन, जहांगीर तरीन, जहांगीर तरीन, हमारा तरीन सबका तरीन, जहांगीर तरीन, जहांगीर तरीन जिंदाबाद, जहांगीर खान तरीन जिंदाबाद, हमारा तरीन सबका तरीन, हमारा तरीन सबका तरीन, महिबुल्लाह खान, महिबुल्लाह खान, पाकिस्तान तहरीक इंसाफ, इमरान खान जिंदाबाद, इमरान खान जिंदाबाद, जहांगीर तरीन जिंदाबाद. زي ودلك تجلك زي يميري ودلك لك مخي زي ميديا والا تسوق ميديا والا تسوق لك شباب كسان رستش ميديا والا تاسو به منشتو څه با خوړی سره خوړی چې یو تصویر راشي रेडी सर रेडी रेडी सर ما قصده ده ما قصده بغمش مو